हमर संग अभी पिपरिया के वार्ड क्रमांक 12 के शीतला वार्ड के पार्षद गणेश चंद्रवंशी जी हमर साथ उपस्थित हे। तो इंखर से पूछथन, चंद्रवंशी जी, बताहू कि आप अपन जेन कार्यकाल हे 5 वर्ष के, ओमा का का विकास के कार्य करवाए हो? मैं अपन कार्यकाल में सीसी रोड, ये जो रोड बने ना, ये रोड बना है यहाँ से वहाँ तक के पूरा। एक वो साहूपारा से, मतलब जायसवाल पारा से साहूपारा तक, ये तरफ, ये तरफ है अपन शीतला मंदिर से लेकर यहाँ तक सीसी होए हे। और एक अपन देवांगन समाज के भवन बने हे, एक पार्षद निधि के, और एक पार्षद निधि के वो अपन मतलब खाम्ही रोड में हजारी भास्कर के पास प्रतीक्षालय बने हे। और एक साल के अपन गार्डन में जो बैठे के अपन सीट कवर होथे अपन, वो हे। और एक गार्डन में सब तार वार और गार्डनिंग के काम में वो में लगे हे, मतलब। कितना लाख के, अनुमानित कितना लाख के काम करवाए के हुआ? मतलब पूरा 2-2 लाख आथे, मतलब एक साल में 2 लाख पार्षद निधि, तो लगभग पूरा कंप्लीट हो गए पाँचों साल के पूरा। ये साल के अपन जो तालाब सौंदर्यीकरण और दो ठो बोरिंग खुदा हे अपन, एक ये बाजू में हे और एक ये अपन ये गुप्ता पारा में, मतलब हे अपन चौक में, और दो ठो बोरिंग। एक मिनट भैया। चंद्रवंशी जी, कोई गांव या कोई शहर, कोनो भी जगह के लिए जेन बुनियादी जेन सुविधा होथे, सड़क, बिजली, नाली, पानी, ये क्षेत्र में आप मन का का करवाए हो? अपन ये नाली जो है ये बना है, और एक ये रोड, मतलब यहाँ से वहाँ तक रोड है। नाली बनवाए हो? हाँ, हाँ। अपन गुप्ता पारा में एक सड़क, सीसी रोड, सड़क, सीसी रोड कितना बनवा है? सीसी रोड मतलब 2 साल के पार्षद निधि के, मतलब 2-4 लाख के समझ जा। एक साल 4 लाख के बनवा है सीसी रोड? हाँ। अपन वार्ड में? हाँ, वार्ड में। हाँ। और मतलब एक साल के पार्षद निधि में अपन देवांगन समाज के सामुदायिक भवन। आपके पूरा वार्ड में पानी कैसे है? मतलब पिए के पानी वगैरह, पेयजल वगैरह मिलथे? पानी तो इसे जहाँ तक अभी उतना शिकायत नहीं है, ठीक ठाक है। ठीक ठाक है। हाँ। और निस्तारी के लिए? निस्तारी के लिए अभी नहाए वगैरह या फिर कहीं? हाँ, सब पानी वानी की व्यवस्था भी जहाँ तक ठीक ठाक है। हाँ। थोड़ा बहुत ऐसे छुट पुट समय में लाइन वाइन गोल हो गए, कुछ हो गए, तो प्रॉब्लम तो थोड़ा बहुत आते रहिथे। वार्ड के लोगन बतावत हे कि खंभा वगैरह जर्जर हो गए हे, गिरे के हालात में है, लाइट नहीं जलत हे। अब ये देखिए, का है, अपन नगर पंचायत में अपन सीएमओ के पास अपन ये बात रखथे। अब ओमन समय पड़थे तो समय में 15 दिन में भी लगा देथे, समय पड़थे 2-3 माह भी लगा देथे, समय लगा देथे। नगर पंचायत हरे। ओला नगर पंचायत में अपन रखथे। नगर पंचायत हरे तो डोर टू डोर कचरा उठाए बर? हाँ, डोर टू डोर तो गाड़ी आथे? कचरा उठाए गाड़ी डेली आथे, मतलब। डेली आवत हे। हाँ, और अपन प्रधानमंत्री आवास के तहत 40 आवास आहे, तो लगभग 16 कंप्लीट हो चुके हे, सात अभी प्रगति में जारी काम, और 17 ये जस्ट चुनाव आचार संहिता खत्म होए के बाद फिर से मतलब जारी हो। हाँ, और जितना भी छूटे हे, जेकर जेकर फार्म हे, ओला भी अगर आगे तो पूरा बनाए के लिए पूरा भरपूर अपन ये पार्टी लेवल, यानी ये कांग्रेस, ये बीजेपी, ये भेदभाव वाले काम नहीं होए, यानी सबका काम बराबर करवाना है। अच्छा, शौचालय के ठन बनवा हो अपन वार्ड में? शौचालय तो अब गिनती नहीं करे हो, लेकिन पूरा लगभग ऐसे कोई घर नहीं है जेन छूटे वाले प्रश्न नहीं है, मतलब पूरा हो चुके हैं। अच्छा, वार्ड, गली, मोहल्ला में ककरो घर कोई सुख दुख के कार्यक्रम होथे, आप ओम जाथो? हाँ, बिल्कुल आमंत्रण देत, बिल्कुल, मतलब सबके घर। वो निमंत्रण नहीं देत, नहीं जाओ? नहीं, वो भी तो भी जाब, दुख के काम में जाब, सुख के में का है, सुख में थोड़ा अच्छा, निमंत्रण आमंत्रित, जरूरी हाँ, अब दुख के काम में जाना जरूरी रहिथे। अब अच्छा। सुख में का है, सुख में तो सब चले जाथे, सुख के सब साथी है, दुख में वो कोई ऐसे टाइप के है, तो वो मतलब दुख में जाना बिना जरूरी बुलाए जाए पड़थे, है ना? हाँ, दुख में बिना बुलाए और सुख में थोड़ा ठीक है, बढ़िया बात है। टाइप के। अच्छा, एक बात बताओ कि सुख दुख के काम बर जरूरी है तालाब वगैरह, जैसे अगर ककरो निधन हो गए, हाँ। तो तालाब की आवश्यकता है वह निस्तारी के लिए, है ना? और है सामुदायिक भवन होना जरूरी है। तो सामुदायिक भवन बनवाए हो का आप? हाँ, सामुदायिक भवन वार्ड नंबर 12 के अपन मतदाता है, ओकरे मन के अपन देवांगन समाज के जो है ना, वो अपन भवन है। हाँ। वार्ड नंबर 13 में। अच्छा। 13 में अपन यही इसी साल मतलब पार्षद निधि में बन के तैयार तालाब या हो चुके हैं। हाँ, तालाब मुक्ति धाम में अभी ये साल के जेन पार्षद निधि ना, वो तालाब में मिक्स करके वही में जो बनाए हैं, आए हैं अलग से, लेकिन ओमे जब कम पड़िस ना, तो गार्डनिंग के लिए ना अपन पार्षद निधि के पैसा वही में इस साल के दिवाए हैं। मुक्ति धाम है कि नहीं? मुक्ति धाम है। मुक्ति धाम में पिए के पानी की पुल व्यवस्था? पिए के पानी अभी व्यवस्था हो गई, अभी नया मतलब पंचायत द्वारा ना 42 लाख के कार्य हो चुकी है। हमर संग वार्ड क्रमांक 12 पिपरिया के निवासी मन हमर साथ उपस्थित हैं। ओखर मन से जानथन कि का का विकास के कार्य होए हे और का विकास के कार्य होना बाकी है। आपके नाम? मोर नाम अकबर खान है, वार्ड नंबर 12 के निवासी हूँ। अच्छा, बताओ, जेन बुनियादी सुविधा है वह बिजली, सड़क, नाली, पानी, ये सब चीज ठीक ठाक है आपके? ऐसे वार्ड में? ज़्यादा कुछ अच्छाई तो है ही नहीं है। बिजली यहाँ सब स्टेशन दो दो ठो है, लेकिन बिजली की समस्या अभी तो फिलहाल ठीक है, लेकिन कभी कभार ऐसे स्थिति बन जाथे कि आदमी बहुत परेशान हो जाथे। और गर्मी के दिन में पानी के बहुत ज़्यादा समस्या हो जाथे। और यहाँ टैंकर छः सात ठो है, लेकिन सही से सभी वार्ड में आपूर्ति नहीं कर पाए ओमन ह। एक बार तो ये मामला में हमर अध्यक्ष जी साथ बहस भी हो गई रहिसे। तो फिर भी ऐसे कुछ कौन है अध्यक्ष, कौन है? विक्की अग्रवाल जी है। विक्की अग्रवाल जी है। अच्छा, बहस हो गई। हाँ, पानी की समस्या की वजह से गर्मी के दिन में ही होथे, बाकी दिन तो सब बढ़िया चलथे पानी ह। और बिजली भी दो दो ठो सब स्टेशन है, फिर भी मतलब दिक्कत होथे। और सड़क के ऐसे भैया सीसी रोड बनाए तो गए हे गांव भर पूरा, लेकिन ऐसे टाइप के बनाए गए हे कि कभी भी मोटरसाइकिल आप मन देख सकते हो कि सही से काम नहीं हो है। मतलब वो स्लोपिंग नहीं बनाए, जैसे मन करे है ठेकेदार के वैसे टाइप के करके चल दे है। जनप्रतिनिधि मन ला ध्यान देना रहिसे, वो ध्यान नहीं दे है। मतलब कुछ भी करके अनाप शनाप। अच्छा, हाँ। ये ठीक है, जैसे निस्तारी के लिए है या कोई सुख दुख के कार्यक्रम वगैरह होथे, हाँ। वार्ड मोहल्ला में हर जगह होथे, तो एखर लिए जैसे सामुदायिक भवन वगैरह एक साथ बैठ के खाए बर ये सब भोजन वोजन बर सब बनाए गए हैं? अभी तो कम मात्रा में है, ओखर बहुत जरूरत है सामुदायिक भवन के। पहली से जेन भी हवय तेन ह छोटे पड़त हे। अच्छा। तो ओखर लिए जरूरत है बनाए के, लगभग हर वर्ग के समाज बर। हाँ, वो जरूरत है। अच्छा, आप यही वार्ड के, वार्ड क्रमांक 12 के निवासी हरव? जी, मैं नगर पंचायत वार्ड क्रमांक 12 के सुनील गुप्ता। अच्छा, बताओ, आप ला का लगथे कि कोई समस्या है कि कोई अच्छा काम हो है वार्ड में? काम अच्छा भी हुआ है और बाकी तो बोला जाए तो जैसे बिजली है, पानी है, इसकी समस्या से परेशान रहते हैं। वो जब दिक्कत आती है बात गर्मी की तब। अच्छा। और जो अपना पार्षद जी हैं, अपना जो गणेश, वो बोला था कि जैसे कि मेरे पार्षद बनने के बाद जो मैं नल का टैक्स है, बिजली बिल है, मकान टैक्स है, ये सब माफ़ करूँगा, जो कि आज तक के नहीं हो पाया। अच्छा बाबा, आपो ह वार्ड क्रमांक 12 के हरव? वार्ड नंबर 12, नगर परिषद प्रांगण। अच्छा, एक बात बताओ, कचरा उठाए बर गाड़ी आथे, गाड़ी आथे कि नहीं? गाड़ी आथे, मगर यही तो रुक जाथे। हाँ। ओकर बाद सबसे ज़्यादा परेशानी वार्ड नंबर 12 में नाली परेशानी ज़्यादा है। नाली वगैरह की सफाई लगातार होथे कि नहीं? नहीं हुआ है। नहीं हुआ है? नहीं हो रहा। तो एकर संबंध में नगर पंचायत अध्यक्ष या फिर पार्षद वगैरह से पार्षद गणेश, वार्ड नंबर 12 के गणेश पार्षद है, पार्षद भी बोल जाथे, वो भी ध्यान नहीं दे। आपके उम्र कतका हो है? मोर उम्र है कम से कम 65 साल की उम्र है। 65 साल। आप ला पेंशन मिलत कि नहीं मिलत? आपके नाम? गोपी गुप्ता। आप कौन से वार्ड के निवासी? 12 नंबर। 12 नंबर के हरव। अच्छा, बताओ, ये आवास वगैरह, प्रधानमंत्री आवास वगैरह सब ला वार्ड में मिलत है? सबसे ज्यादा भ्रष्टाचार वार्ड क्रमांक 12 में हुआ है, प्रधानमंत्री आवास में। कैसे? देखा हिचकी से बना है। कैसे? ये मेरा आदमी है, तिनका बनाओ कहके। अच्छा, अपने अपने आदमी लोगों को बनवाए हैं। अब चुनाव बचा था तो एक महीना पहले वार्ड का पूरा वार्ड वाले के पास आया है, मैं बनाऊंगा चुनाव जीतने। कौन बनवाए हैं अपने, मतलब, लोगों को? अध्यक्ष। अध्यक्ष? हाँ। अध्यक्ष कौन है अभी? विक्की अग्रवाल। वो उनका, वो अपने ही परिवार लोगों का बनवाया? अपने आदमी का। अपने आदमी। निजी आदमी का ही बनाया है। बाकी आप लोग आवेदन किए थे? आवेदन किए थे, सब कचरा में डल गया। अच्छा। हाँ। और कोई अन्य समस्या वगैरह हो? और पूरा वार्ड में ही समस्या है, वार्ड क्रमांक 12 में। गिनवाइए, क्या क्या समस्या? हाँ, और पानी नहीं आ रहा है और कई ठी रोज कई ठी समस्या है। हाँ। तो पेयजल पानी के लिए, पिए पानी बर कहाँ जात हो? हाँ, और बाहर सब जात रहे सर। कहाँ जात रहे? अब बाजार आत रहेन और दूसरे वार्ड में जा रहे हैं। दूसर वार्ड में जाके पानी भरत रहे। काल हमार कौन टोरवाइस हे? अरे नगर पंचायत का आदमी टोरवाय हे, कौन टोरवाय हे रे भाई? कैसे टोरवाइस मतलब? अब बन जाएगा, मेरे वास आ जाएगा कि अब आहे माता राम के वास है। हाँ। अब वो करार है कि ठेकेदार है। अच्छा। हाँ, वो मेर हम 20 साल हो गए रांधत खात रहे, वही मेरा। तो अब नहीं बन सके वो जगह? नहीं बन सका किथे। काबर नहीं बन सके कथे? अब का जाने रे भाई, देख लीजिए, भाग गए। आपके नाम का है? जीवन। वार्ड क्रमांक 12? 13। 13 खराब? हाँ। अच्छा। सबके राशन कार्ड वगैरह बने हैं आपके वार्ड मोहल्ला में? बने। सबके, सब ला मिलत राशन, राशन मिलत सब ला? मिलत है यहाँ पर, राशन कार्ड बने। अच्छा, एक बात बताओ, ये आपके जन पार्षद हवय अभी गणेश चंद्रवंशी है, ओकर कार्यकाल से आप मन संतुष्ट हो? हाँ, कैसे का घर? हाँ। कैसे, कोमा म चल दे? कोमा म नहीं गया। हाँ, तो होगा। पारा की स्थिति बताओ। हाँ। जेन वही नाली वाली के है समस्या। समस्या हवय ना? अउ का लगथे ओला, दोबारा बनना चाहिए का पार्षद? नहीं बनना। नहीं बनना चाहिए का? 10 के महिला अउ कुछ पुरुष मन भी संग में हवय। का नाम है दाई तोर? फुलझर। फुलझर? हाँ। का है उमर तोर? 60 चलत हे, 60। पेंशन मिलत हे, शासन के पेंशन तोला मिलत हे? मिलथे तो वही 300। 300 रुपये मिलथे? 300, 350 से देथे देथे। तो के झन सदस्य है तोर घर में? मोर घर में मोर नाती नोतरा मन हवय तो सब अलग अलग है, मैं अकेला हवं। मैं झूठ नहीं बोलूं। पारा में जेन सब, वार्ड में जेन सब नाली वाली, सड़क वड़क बने बढ़िया है? नहीं, ये मेर बने ते जान देख, नाली हगे मुते के मारे रगड़ बोहत हे। तो साफ तो करवाए, नहीं करवाए का? तोपना उपना कुछ नहीं है, सब कुछ तोपा के, वो तोपाए नहीं, पड़े उसने। साफ नहीं करवाए? हाँ, हाँ। साफ होथे वो मुड़ा ला, त एती बर नहीं आवे। अच्छा, अच्छा, तो मतलब वो कोई समस्या थोड़ी है तुमन ला? अब का समस्या बोला तो सुन नहीं है। अच्छा, स्वास्थ्य सुविधा कैसे है यहाँ? स्वास्थ्य, इलाज पानी बढ़िया होथे? कहाँ के इलाज पानी? इलाजे पानी होती तो फिर काबर पैसा कौड़ी नहीं, एक पैसा हाथ में तो भाई। अच्छा। ता कामा कराऊँ बता दे। का चीज, का हो गया तुम्हें? सूजी पानी बर पैसे नहीं है, बीमारी है, का बताऊँ? का बीमारी है तोला? या। बता, बता, जेन हे तेन ला। कैंसर बीमारी है, भर्ती हुए हैं कहाँ, रायपुर में। तब तोला ककरो मेर आवेदन करे रहेस का, सहायता मांगे रहेस ककरो मेर? कोनो नहीं दे सहायता बेटा। कोनो सहायता नहीं करे? हाँ, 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 कोई नहीं दे। आवेदन ककरो मेर करे रहेस? नहीं करे, ककरो मेर नहीं दे, नहीं। नहीं, नहीं करे हस। हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है, आपके नाम का है? मोर बंगू नाम है। यही पारा के निवासी हरो आप? हाँ। कैसे है? बढ़िया, चकाचक है पूरा पारा? हाँ, वैसे पारा ठीक है सर। यही हमारा आवास नहीं मिला, सबको आवास मिल गया गांव भर में। आवास नहीं मिले आप लोग? हाँ, हाँ, तीन तीन चार चार आवास एक घर में देहे देहे हैं, हमको नहीं मिला है। आपको नहीं मिला? हमारा बेटी अलग है वो, उसको नहीं मिला, जगह नहीं उसको मकान के लिए। राशन कार्ड वगैरह बने कि नहीं बने? राशन कार्ड बने हैं। सबके बने हैं राशन कार्ड? बने हैं, हाँ। अच्छा, अच्छा। अभी अभी बने। सुख दुख के कोनो काम होथे, हाँ। पारा में, मोहल्ला में या पिपरिया में, तो ओखर बर सामुदायिक भवन वगैरह बने हे कि नहीं बने? बने हे। ठीक है, मुक्ति धाम वगैरह हवय? हाँ, मुक्ति धाम। मुक्ति धाम भी बने हे। हाँ। चलो ठीक। मुक्ति धाम ओ, बना बर नहीं आए हे। आवास नहीं आए हे? हाँ, और कैसे फार्म दिखा दो आप मन ला? काकर से मांग करे रहेव आवास? मैं अध्यक्ष साहब से, हाँ। विक्की अग्रवाल से। का कहिस तो? वो हर आही, आही कहिस, नहीं आइस। और मैं अभी भी फार्म ला दिखा सकता कि पिपरिया में ही हमार वार्ड 10 में। अउ का समस्या बतात रहे? अउ नाली ये मच्छर मा पाउडर उडर नहीं होवय। नहीं छिंचाई करे? नहीं, नहीं करे। कभू नहीं करे? नहीं करत हे। अभी कम से कम एक साल हो गए नहीं करत हे। अच्छा। हाँ, ओए अपन मच्छर उच्छर में आदमी गंदगी मरत हे। सड़क वड़क तो बना है कि नहीं बना है? का बने हे, वो दे, देख, वो दे, आप मन खींच ला फोटो ला। वो साल भर नहीं हो, उखड़ गए हे। अच्छा। हाँ, साल भर नहीं हो, उखड़ गए हे, ये दू नंबर काम आए हे। मुक्ति धाम बना है कि नहीं बना है? बनाए हे, वो टूटे उड़ा गए हे, ओखर वो हर चल आप मन ला दिखात हूँ मैं। टीन सेट उड़ा गए? हाँ, वो उखड़ आगे चल, देखो, वो मेरे खींच ला। अच्छा, अच्छा। हाँ, बस। अतके सब बचे हो, इतना मच्छर और पाउडर नहीं डालत हे। पाउडर और नहीं डालत। टैक्स लेथे हमार गरीब में, हाँ। नल के बिल 180 रुपया लेथे, हाँ। और कुछ नहीं है। कचरा उठाथे कि नहीं? कचरा? हाँ, उठाथे, कचरा। बराबर कचरा उठाथे? हाँ, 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 समय में उठाथे? सब ने रिक्शा वाले आथे, वो वाले आथे, उठाथे, उठा ले। अच्छा। अतका बात जरूर है। बाकी यही है समस्या। का नाम है तोर? का नाम है? सौखी राम बघेल। चलो ठीक। हमन पहुंचे हन अभी पिपरिया के वार्ड क्रमांक 12 मा, शीतला वार्ड। यहाँ के वर्तमान अभी जेन पार्षद रहिस, गणेश चंद्रवंशी। देखथन, पूछथन, यहाँ मन के महिला मन हमन साथ में उपस्थित हे, ओमन ला पूछथन कि ये पारा में कितना विकास हो हे, का विकास के काम हो हे का इहाँ? हो हे, पर भी का कहिथे, देखो ना गंदगी ला। का हे, का गंदगी हे? अब ये गंदगी ये हे, तो सब घर आवास के घर बनत हे, एती बर के नाली, और जिस दिन का कहिथे, कोई भी जीते, एती बर के जो साफ सफाई नहीं होही ना, तो मैं तो आवाज उठाहूँ।